राज्यपाल ले छत्तीसगढ़ कोटवार संघ के पदाधिकारी मन करिन भेंट, अपन मांग ऊपर करिन चर्चा। छत्तीसगढ़ युवा कोटवार कल्याण संघ के पदाधिकारी मन राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज मुलाकात करिन अउ उनला अपन मांग के संबंध म ज्ञापन दिन। संघ के प्रदेश अध्यक्ष सरोज मानिकपुरी ह बताइन कि राज्यपाल ले मुलाकात के दौरान ओमन मांग करिन कि जइसन दूसर सरकारी कर्मचारी मन ला वेतन अउ क्रमोन्नति के लाभ मिलथे, संगे संग भत्ता अउ किराए के मकान में रहे के भत्ता अउ वाहन के भी भत्ता मिलथे, वइसने सुविधा कोटवार मन ला घलो दे जाए। राज्यपाल ह उनकर ज्ञापन ला स्वीकार करके आश्वासन दीन हे कि संबंधित विभाग के अधिकारी मन ले चर्चा करही। ये प्रतिनिधिमंडल म तुकाराम देवदास, अदालत दास मानिकपुरी अउ मेहतर दास मानिकपुरी समेत संगठन के अलग-अलग सदस्य अउ पदाधिकारी मन घलो शामिल रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।